घड़ गई तो घड़ पाणी की, वे कुएं दो लकड़। आज का बुजुर्ग देख लो, बुरशट, तले पजामा, हवाई चप्पल, अर म्हारा हरियाणा का असली बाणा के था? धोती कुर्ता ऊपर खंडका, हे रे धोती कुर्ता ऊपर खंडका, बुढ़ां का बाणा कड़ै गया। सीत राबड़ी और खिचड़ी, हे रे देसी खाणा कड़ै गया। और सीत राबड़ी और खिचड़ी, देसी खाणा कड़ै गया। ताता गुड़ कोल्हू पर ओ, ताता गुड़ कोल्हू पर खांदे। ओ गंडे के छोल कड़ै। कड़ गई तो कड़ पाणी की, वे कुएं में दो लकड़। तेरे डोरी पतले और तार बांसुरिये दो लकड़। कड़ गई तो कड़ पाणी की, वे कुएं में दो लकड़। फिर इसी चीज के साथ म्हारे त्योहार भी खत्म हो गए। पहलां न्यू कहा करते, बस छोरी नै घालांगे होली पाछे, बहू नै ल्यावांगे गुग्गा पाछे, यो काम करांगे तीजां पाछे। अरे फलाणे, तू होली आले दिन कड़े था? ऐसा भाई, होली आले दिन कड़े था? कती होली? अरे परसों, ले तेरी, मन्नै बेरा ही कोनी। है रे होली दिवाली और दुशहरा में तीजां के चाह कड़ै गए, जो दुशहरे लेके आया करती, इसे इसे ब्याह कड़ै गए। जो दुशहरे लेके आया करती, इसे इसे ब्याह कड़ै गए। आज डीजे ऊपर गोली चले। डीजे ऊपर गोली चले। धोसे में डोल कड़ै। कड़ गई तो कड़ पाणी की, वे कुएं में और तागड़ी रासी चले, जो लकड़े। कड़ गई तो कड़ पाणी की, वे कुएं में दो। सरकार ने भी बहुत हैंगा ला रखा है कि बेटी बचाओ, लेकिन दुनिया भर की समझ में नहीं आ रही। नी बेटी, पांच बेबे मेरे थी, एक भाई, अर इब कै बाळक सै? एक ही छोरा अपणे तो बस। रमान के खोपर। भला एक आळा की सगाई कोनी करया करते। जो ऊक चूक होगी तो छोरी कड़ै बिठावांगे। ईब एक घणे पावांगे। तो छोरी तो टाळे सै, अर पहला छोरी कितनी थी, के था? जो वक्त उठ के, जो सुबह उठ के गाया करती, म्यारी के गाणे कड़ै गए। वक्त उठ के नहाया करती, वे कातिक नहाणे कड़ै गए। 4 बजे सी नहाया करती, कातिक नहाणे कड़ै गए। 15-16 कात्या करती, 15-16 कात्या करती। छोरियां के टोळ कड़ै गई गोगड़ पाणी की, वे कुएं में डोल कड़ै। एक मिसाल हुआ करती, बोला फलाणे बिना माँ रोए तो माँ भी दूध कोनी प्यावे। न्यू मिसाल हुआ करती, खत्म होगी। बिना रोए माँ भी दूध कोनी प्यावे। इब के सै, बिना रोए माँ फोन कोनी दे। रोगा जिदे फोन पकड़ा देगी उसकी। संस्कृति कहाँ बचेगी? बाणा किसा आगता हमारी माता बहना का। कवि, कबीरा। दादा लक्ष्मी चंद, हमारे बूढ़े बता देंगे बात यार। अब आगे ही बता गया। दादा मांगेराम, दादा धनपत सिंह, उनकी बातां का लोगों मतलब लिकड़ता है, मतलब लिकड़ा है। और आजकल के कवि किसे हैं? नंगड़ां के ब्याह दी, मैं तो नंगड़ां के ब्याह दी। और वे नाचे सैं जिनने कहा हुआ, जिनके ब्याह यारी वे नाचे इस बात पे, नंगड़ां के ब्याह दी। किसे पहरावे हुआ करते और किसी कविता हुआ करती। काला दामण और चुंदड़ी, काला दामण और चुंदड़ी, हे रे कुर्ते धोले कड़े गए, जो सामण में ल्याया करती, वे कूचे गोले कड़े गए। गए रे जो सामण में ल्याया करती, कूचे गोले कड़े गए। के धर्मवीर सांगी आज कवि बहुत सैं।